वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। ॐ नमो गणराज गणपति।
एक महायज्ञ सुंदर दिवसा देवे कार्यात आरंभ झाले त्यांचे करून एक समाज आचरण केले त्यांचा दिवस समाजके घरात समाज मानके आज प्रत्येक राज्य भारत दिवसा तो आपल्या संख्येने नाचले जाऊ जन्मूलका महान कार्य योग्य स्वामी के दिले तक आप लोग को एक तयारी सुन चला अपने तुम्हें तक का योग्य अत्यंत विघ्न परमात्मा की राम हमारी सेवा होम हवनादि कार्य सर्व समाजाचे आभार प्रदर्शित करणे अत्यंत आदर्शप्राय भारत आमच्या समाजाचे लोक प्राप्त संदर्भ अनुसार केले जाऊ का संमूलक स्वामीनंतर योजने निरूपण केले की उपदेश केले की हे उपदेश एक योग स्वामी आशीर्वाद समस्त समाजा प्राप्त सर्वांगायुष्य आरोग्य सुख सौख्य आणि अक्षयता समाजाच्या व्यंकटेश प्रभू आणि कालचे म्हणजे समाज सुधारित कर्तव्य पूर्ण समाजातील प्रत्येकाचा हा सहकार मिळेल योग समाज नामाभिधान प्राप्त तशी आम्ही समाजाचे देवस्थान विशेष योजना तशी परमपूज्य स्वामी कामसा देवेंद्र यथा योग स्वामी प्रसन्न आशीर्वाद विद्याधिराज स्वाम्याने अमृत हस्तांतर म्हणून आज विद्याधी स्वामी अत्यंत वैभवाचे कार्य आवश्यक सर्व रीती सर्वांकाविषय आरोग्य गणेशोत्सव सेवा अत्यंत वैभवाचे सर्वांकडे प्रत्येक निवेदन करून प्रार्थना करून असेल बराबर महोत्सव सर्वाले यशस्वी सतीश नायक कानगंत्री आयुक्त समिती सेवेगा अशी पुनः उत्सवाभिधे यजमान सर्वकाशो धन मान कीर्ती लाभ यश आरोग्य भाग्य अनुग्रह सर्वार्थ सिद्धिविनायक लक्ष्मी वेंकटेश सिद्धिविनायक पादारविंद गोविंदा गोविंद महाराज गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा
गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ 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 ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನಿ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाकुशधर परम पवित्र मूषिकवाहन मूषिकवाहन ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ಬಿಡಿ ಮತ್ತೆ
श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार इष्टार्थदायक मोक्षप्रदायक इष्टार्थदायक मोक्षप्रदायक इष्टार्थदायक मोक्षप्रदायक विघ्नविनाशक पाशाकुशधरो विघ्नविनाशक पाशाकुशधरो मूषकवाहनो नित्यभयदायक मूषकवाहनो नित्यभयदायक अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार गंभीराक्षर गमूलाक्षर गंभीराक्षर गमूलाक्षर गंभीराक्षर गमूलाक्षर ओंकार श्रेयस्कर ओंकार गंभीराक्षर गमूलाक्षर गंभीराक्षर गमूलाक्षर ओंकार श्रेयस्कर गणेशाक अपोया नाम मी जपुया गणेशाक अपोया नाम मी जपुया लोकाका शुभ कर लोकाका शुभ कर शुभ कर शुभ कर अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार
सिंधु तू उत्पन्न झाली क्षीर सिंधु तू उत्पन्न झाली नागदे हनुमत्ता देवनु तू बसली नागदे हनुमत्ता देवनु तू बसली सृष्टि करती तू जगत पालकी तू सृष्टि करतली तू जगत पालकी तू प्रलयांतकी तू सर्वांतर्यामी प्रलयांतकी तू सर्वांतर्यामी अनाथ रक्षति श्री महामाये अनाथ रक्षति श्री महामाये
दशरथ नंदन राम रघुकुल राम दशरथ नंदन राम रघुकुल राम अयोध्यावासी राम कौसल्यात्मज राम
ಎದ್ದು ಬಾರೋ ಮುದ್ದು ತಾರೋ ರಂಗ ಎದ್ದು ಬಾರೋ ಮುದ್ದು ತಾರೋ ರಂಗ ಎದ್ದು ಬಾರೋ ಅಂದವಾದ ಕರ್ಪೂರದ ಕರಡಿಗೆಯ ಬಾಯರೊಮ್ಮೆ ಅಂದವಾದ ಕರ್ಪೂರದ ಕರಡಿಗೆಯ ಬಾಯರೊಮ್ಮೆ ಲೀನ ನಿರಂತರ ಹೋ ಸೂರ ನಿರಾಗಸು ಹೋ ಸೂರ ನಿರಾಗಸು ಹೋ ಗಣಪತಿ ಸೂರ ನಿರಾಗಸು ಹೋ मोरया मोरया गणपति बाप्पा मोरया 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 गणपति बाप्पा मोरया गजवदना तू सुख करता गजवदना तू दुख हरता गजवदना मोरया मोरया ಆಯಳೊಮ್ಮೆ ವಶವಲ್ಲ ಮಗನೇ ನಿನ್ನ ವಿಷವನುಂಡ ಬಾಯಳೊಮ್ಮೆ
जगदम्ब शारदा लक्ष्मी गौरी कामाक्षी मीनाक्षी काशी विशालाक्षी जगदम्ब शारदा लक्ष्मी गौरी जगदीश्वरी राजराजेश्वरी जगदीश्वरी राजराजेश्वरी शिवशङ्करी बृहदीश्वरी शिवशङ्करी बृहदीश्वरी आदिपराशक्ति अखिलाण्डेश्वरी आदिपराशक्ति अखिलाण्डेश्वरी शिवराम कृष्ण गोविन्द हरे शिवराम कृष्ण गोविन्द हरे अंजनी सुकुमार श्री आंजनेया मंत्रालय वासा श्री राघवेन्द्र अंजनी सुकुमार श्री आंजनेया मंत्रालय वासा श्री राघवेन्द्र गुरुवायुपुरवासा गुरुवायुरप्पा गुरुवायुपुरवासा गुरुवायुरप्पा शबरिमलैवासा शरणं अय्यप्पा शबरिमलैवासा शरणं अय्यप्पा मत्स्यकूर्मधर दशविधरूपा अतिशुभदायक आनन्दरूपा मत्स्यकूर्मधर दशविधरूपा अतिशुभदायक आनन्दरूपा शङ्खचक्रधर तिरुपतिवासा कलियुगवरदा श्रीगोविन्द शङ्खचक्रधर तिरुपतिवासा कलियुगवरदा श्रीगोविन्द शिवराम कृष्ण गोविन्द हरे शिवराम कृष्ण गोविन्द हरे नारायण काशी विश्वनाथ नारायण काशी विश्वनाथ शिवराम कृष्ण गोविन्द हरे शिवराम कृष्ण गोविन्द हरे गोविन्द हरे गोविन्द हरे विठ्ठल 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 पांडुरंगनामी लागला सिद्धास पांडुरंगनामी लागला सिद्धास पांडुरंग
लागलासी ध्यास पांडुरंगना लागलासी ध्यास श्वास पांडुरंग पांडुरंग झाला माझा पांडुरंगना लागलासी ध्यास
गुटी आरती ओवाळू 14 भुवनाचे पती श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम भरत शत्रुघ्न दोघे चामडाळी देवा चामडाळी स्वर्गहून देवा पुष्पावृष्ट करती श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम विष्णुदास नामा म्हणे मागतो तुझे देवा मागतो तुझे आरती ओवाळू पाहू सीतापतीचे श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची देवा मागणे हेची अखंडिता सेवा घडो रामचंद्राची श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम महाराजे बाण धनुष्य बाण देवा धनुष्य बाण मारुती मुख उभा कर जोडून श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम रत्नजडित मूर्तीवर काय मुगुटी देवा काय मुगुटी आरती ओवाळू 14 भुवनांचे प्रती श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम नरसिंहा जय नरसिंहा नरसिंहा जय नरसिंहा नारायण हरि परब्रह्मा नारायण हरि परब्रह्मा नरसिंहा जय नरसिंहा सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः आचम्य ओम श्रीकेशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः पुनराचम्य ओम श्रीकेशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः प्रणवस्य परमेष्ठे परब्रह्म ऋषि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा हम महं जनहं तपहं सत्यं ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम श्रीरामकृष्ण गोविंद गोविंद महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमाने अध्यात्मिक ब्रह्मांडे भूर्लोके जम्बुद्वीपे
भरतखण्डे भारतवर्षे श्रीरामक्षेत्रे संह्याव्रते नैमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे चतुष्केत्र कलियुगे प्रथमचरणे बौद्धावतारे श्रीमन्त्रपशालिवांशके वर्तमाने व्यवहारिके क्रोधीनाम समुद्रे दक्षिणायने वर्षाऋतु भाद्रपदमासे शुक्लपक्षे अष्टम्यां तदवद्यवासरः सौम्यमासरयुक्तायां विष्णुनक्षत्र विष्णुयोग विष्णुकर्ण एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृत्कमलमध्ये निवासे अनन्तकल्याण गुणपरिपूर्णदिशायै श्रीमद्वल्लभ श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम सकल विघ्न परिहारपूर्वक सकलाभीष्ट सिद्धि द्वारा श्री सिद्धि विनायकांतर्गत श्री भारती रमण मुख्य प्राण नियामक श्री विश्वनामक ऋषिकेश मूर्ति प्रीत्यर्थं च प्रारंभा तद्य पंचम दिवस माध्याह्न काल महापूजात्मकं कर्म करिष्ये आदौ कलश पूजां करिष्ये कलशस्य मुखे षट्कोणपद्मं विलिख्य तत्र बुधवर्णान्त्र्यामि श्री लक्ष्मीनारायणं ध्यात्वा गन्धोदक तुलसी पुष्पाणि क्षिप्त्वा हस्तेन कलशं स्पृष्ट्वा मन्त्रान् जपेत् कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाचितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृणा स्मृताः रुक्षौतसागरा सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो हेतर्वणः अङ्गचैतसा सर्वे कलशान्तु समाश्रिताः अन्ते पुष्टिकरितः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्राः तीर्थानि जलदानदाः आयान्तु देवपूजार्थम् अभिषेकार्थं सिद्धये गङ्गे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गङ्गा गोदावरी कृष्णा प्रयागा द्वारका सह आवाह्या पञ्चगङ्गासा सर्वपापहरा शुभाः पुष्कराद्यानि तीर्थानि गङ्गाद्या सरितः सदा गच्छन्तु पवित्राणि जले कुर्वन्तु सन्निधिम् इमं मे गङ्गेत्यस्य मन्त्रस्य सिन्धुक्षित्प्रयमेदो नद्योर्जगति गङ्गावाहने विनियोगः ओमिमं मे गङ्गे यमुने सरस्वती शुतुद्रिस्तोमौ सटदा पुरुष्ण्या असिक्न्याम रुद्रदेवितसयार्जी के शृणुह्या सुषोमया सितासिते सरिते यत्र सङ्गते तत्राप्लुतासो दिवमुत्पतन्ति ये वै तन्वा विसृजन्ति धीरास्ते जनाः स्वमृतत्वं भजन्ते ॐ या प्रवतो निवत उद्वत उदन्वतीरनुदकाश्चयाः तास्मभ्यं वयसापि नवमाना शिवा देवीरशिपदा भवन्तु सर्वानद्योषिमिता भवन्तु ततः कलशमुखे निर्विशीकरणार्थं तारक्षमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शङ्खमुद्रा दिग्बन्धनार्थं कदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रा इति पञ्चमुद्रा प्रदर्श कलशदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि कलशदेवताभ्यो नमः सकरोपचारार्थे गन्धाक्षतपत्रपुष्पं समर्पयामि अनेन कलशपूजाराधनेन भगवान् तत्सच्छ्रीकृष्णार्पणमस्तु ध्यानम् ॐ निशुसीद गणपते गणेशवामाहुर्विप्रतमं कवीनां नरते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवञ्चित्रमर्च ध्यायेद् गजाननं देवं तप्तकाञ्चनसन्निभं वरदाभयहस्तं च पूर्णमोदकधारिणं श्रीमन्महागणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्तनोभिर्व्याशेम देवहेतं यदायोः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हृतासि त्वमेव केवलं हृतासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं हृतं वच्मि अवत्वं माम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुजानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं तत्त्वस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वायोगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं भुवस्वरों गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरं अनुस्वारः परतरः
अर्धेन्दुलसितं तारेण रद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सयुषा गणेशविद्या गणकऋषिः निचृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाचमं कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः एतदथर्वशीर्षयोधीते न ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वतः सुखमेधते सायमधियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो भवति सर्वत्राधियानोपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं काममधीते तन्तमनेन साधयेत अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्या मनश्नं जपति स विद्वान् भवति नित्यथर्वणमाज्ञं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति गोलार्जैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति साज्यसमिद्धिर्यजति स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमा सन्निधौ वाजयित्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषत् ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहि यदायुः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपौहये श्रियम् ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः गन्धं समर्पयामि सिन्धूरं समर्पयामि ॐ माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मयि प्रभो मयार्हतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् ॐ तस्मादश्वा जायन्त एकेचोभयादतः गावो हजज्ञिरे तस्माज्जाता अजावयाः या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वं हसः पुष्पं समर्पयामि अलङ्कारार्थे दुर्वाङ्कुरान् समर्पयामि वन्दे वन्द्यं सदानन्दं वासुदेवं निरञ्जनम् इन्दिरापतिमाद्यादिवरदेशवरप्रदं नमामि निखिलाधीश किरीटाघ्रष्टपीठवत रत्तमश्यमनेर्काभं श्रीपतेर्पादपङ्कजं जाम्बूनदाम्बराधारं नितम्बं चिन्त्यमीशितुः स्वर्णमञ्जीरसंवीतम् आरूढं जगदम्बया उदरं चिन्त्यमीशस्य
तनुत्वेऽप्यखिलं भरं वलित्रयाङ्कितं नित्यम् उपगूढं श्रियैकया स्मरणीयमुरो विष्णोः इन्दिरावासमीशितुः अमन्तमन्तवदिव भुजयोरन्तरङ्गतं शङ्खचक्रगदापद्मधराश्चिन्त्या हरेर्भुजाः पीनवृत्ता जगद्रक्षा केवलोद्योगियोनिशम् चिन्तयेत्कण्ठं भास्वत्कौस्तुभभासकं वैकुण्ठस्याखिला वेदाः उद्गीर्यन्ते निशय्यतः मरेतयामिनीनाथ सहस्रामितकान्तिमत भवता पापनोदीढ्यं श्रीपतेर्मुखपङ्कजं पूर्णानन्यसुखोद्भासि मन्दस्मितमधीशितुः गोविन्दस्य सदा चिन्त्यं नित्यानन्दपदप्रदं स्मरामि भवसन्ताप नानिदामृतसागरं पूर्णानन्दस्य रामस्य सानुरागावलोकनं ध्यायेदजस्रमीशस्य पद्मजादिप्रतीक्षितं भ्रूभङ्गं पारमेष्ठ्यादिपददायि विमुक्तिदं सततं चिन्तयेनन्तं अन्तकाले विशेषतः नैमोदा प्रगृणन्तो तं यद्गुणानामजादयः इति श्रीमदानन्दतीर्थ भगवत्पादाचार्यविरतितेषु द्वादशस्तोत्रेषु प्रथमोऽध्यायः तत्तच्छ्रीकृष्णार्पणमस्तु नैवेद्यार्थे पुरतः स्थापितनैवेद्यं सम्प्रोक्ष्य सत्यं त्वरतेन प्रचिञ्च्यामि अमृतोपस्तरणमसि स्वाहा निर्विशीकरणार्थं तारक्षमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शङ्खमुद्रा दिग्बन्धनार्थं गदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रा इति पञ्चमुद्रा प्रदर्श्य ॐ प्राणात्मने श्रीनारायणाय स्वाहा नारायणाय इदं नमः अपानात्मने श्री वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय इदं नमः व्यानात्मने श्री संकर्षणाय स्वाहा संकर्षणाय इदं नमः उदानात्मने श्री प्रद्युम्नाय स्वाहा प्रद्युम्नाय इदं नमः समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदं नमः स्वस्य देवस्य च मध्ये वस्त्रं धृत्वा यथाशक्तिवारं मूलमन्त्रं जपेत ओं सूयवसात् भगवतीः भूयातो वयं भगवन्तस्याम अध्यत्रणमग्नि विश्वदानीं बिभ शुद्धमोदकमाचरन्ति नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि ॐ नाभ्यासीदन्तरिक्षं शीर्ष्णौ द्यौसमावर्तत तद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकाम् अकल्पयन् ताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदं शान्तिं प्रयच्छ मे हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि आरती म्हणा एक मिनिट ओम गणाधिपाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम उमापुत्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम अघनाशनाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम विनायकाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम ईशपुत्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम एकदन्ताय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम विभवक्त्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम मूषकवाहनाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम कुमारगुरवे नमः दूर्वायुग्मं समर्पयामि आरती म्हणा सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची पुरवी कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिते नूराची हो उदिते नूराची कंठी जळके माळ मुठा पडाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन जय देव
निवासानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनागं महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि छत्रादि समस्तराजोपचारार्थे तुलसीदलं समर्पयामि प्रार्थ्य अपराधसहस्राणि क्रियन्ते अर्निशम्मया तानि सर्वाणि मेति क्षमस्व पुरुषोत्तम गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव चागता सुगतं तते पुण्यौषधव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि निरन्तरं पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश देहि मे प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय च समर्पयेत् अनेन सकलविघ्नपरिहारपूर्वक सकलाभीष्टसिद्धिद्वारा श्रीसिद्धिविनायकान्तर्गत श्रीभारतीरमण मुख्यप्राणनियामक श्रीविश्वनामक ऋषिकेशमूर्तिप्रीत्यर्थं च प्रारम्भात् अद्य पञ्चमदिवसे माध्याह्नकाल षोडशोपचारपूजाराधनेन भगवान् विश्वम्भररूपी महागणपतिमूर्तिप्रियतां प्रीतो भवतु तत्सच्छ्री कृष्णार्पणमस्तु मन्त्रमध्ये क्रियामध्ये विष्णोः स्मरणपूर्वकं यत्किञ्चित् क्रियते कर्म तत्कर्म सफलं कुरु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः भजन म्हणा ಎಂದೆಂದು ನಿನ್ನ ಪಾದ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನ ಪಾದ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನ ಪಾದ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನ ಪಾದವೇ ಗತಿಯನಗೆ ಗೋವಿಂದ ಬಾರಯ್ಯ ಎನ್ನ ಹೃದಯ ಮಂದಿರಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಬಾರಯ್ಯ ಮುಕುಂದ ಬಾರಯ್ಯ ಗೋವಿಂದ ಬಾರಯ್ಯ ಮುಕುಂದ ಬಾರಯ್ಯ ಎಂದೆಂದು ನಿನ್ನ ಪಾದವೇ ಗತಿಯನಗೆ ಗೋವಿಂದ ಬಾರಯ್ಯ ಮುಕುಂದ ಬಾರಯ್ಯ ಗೋವಿಂದ ಬಾರಯ್ಯ ಮುಕುಂದ ಬಾರಯ್ಯ ಮೊದಲಿಂದ ಬರಬಾರದೆ ನಾ ಬಂದೆ ಮೊದಲಿಂದ ಬರಬಾರದೆ ನಾ ಬಂದೆ ಇದರಿಂದ ಗೆದ್ದು ಹೋಗುವುದು ಕಾಣೆ ಮುಂದೆ ಇದರಿಂದ ಗೆದ್ದು ಹೋಗುವುದು ಕಾಣೆ ಮುಂದೆ ತುದಿ ಮೊದಲಿಲ್ಲದೆ ಪರರಿಂದ ನೊಂದೆ ತುದಿ ಮೊದಲಿಲ್ಲದೆ ಪರರಿಂದ ನೊಂದೆ ಪದುಮನಾಭ
वातापि गणपतिं भजेऽहं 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 वारणास्यं वरप्रदं श्रीवारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं भजेऽहं वारणास्यं वरप्रदं श्रीवारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं मुनिवर प्रपूजितं त्रिकोणमध्यगतं पुरा कुम्भ सम्भव मुनिवर प्रपूजितं त्रिकोणमध्यगतं मुरारी प्रमुखाद्युपासितं मूलाधार क्षेत्रस्थितं
बीजापूरं कलुषविदूरं भूताकारं हरादिगुरुगुहतोषितबिम्बं हंसध्वनिभूषितहेरम्बं कराम्बुजपाशबीजापूरं कलुषविदूरं भूताकारं हरादिगुरुगुहतोषितबिम्बं हंसध्वनिभूषितहेरम्बं वातापि गणपतिं भजेऽहं वारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं भजेऽहं गणपतिं भजेऽहं हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, छंद घुमे आनंदाचा आज. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादली पैंजणे.
निनादती पैंजणे हृदयाच्या तालावर नाचे गणेशो निनादती पैंजणे हे 5 दिवसाचे हे 5 दिवसाचे कार्यक्रम यूट्यूब वारी प्रतिगाळी मंडळाचे अंतो प्रतिगाळी मंडळाचे अंत मेळटा तुम्ही पळयत आयचे सगळे दिवस विसर्जन समेत तेची यूट्यूबार मेळटा तुम्ही ते सबस्क्राईब करून स्कॅन करून ते गवरले आसा ते कोण पळोवंक घेया ते जावं मुद्रारे यूट्यूबार वचून पळयत आज देवाक महासंतर्पण सेवा डॉक्टर दयानंद पै एंड सतीश पै एंड फॅमिली हांगेले महासंतर्पण सेवा आसा तशीच की प्रशांत शानभाग एंड फॅमिली हांगेले महासंतर्पण सेवा आसा संतर्पण सेवा श्री नारायण आचार्य एंड फॅमिली हांगेले संतर्पण सेवा आसा सेवेच्या प्रसाद सेवे प्रसाद मागे घेताली आता फळावळी ऑप्शन प्रारंभ जाता फळावळी ऑप्शन समाप्त करून जेवणाचे उच्चाक स्वाणाची त्या निमित्त सगळ्यांनी पैसे आसता साधारण एक गत बरी फुलावळे ऑप्शन जाता तिथले वकी काही जाता आणि तुम्ही तिथले वकी बिड करता तिथले चढ बिड करता ते त्याच वेळेला आणखी वकी जाता आणि जेवणात देवालय उजवी वगैरे करून भितरच्या अवकाश ना मुखार मुखार पैसा दे मुखार पैसा दे मुखार पैसा दे अक्षरा दिले त्यावर पैसा आता फळावळी ऑप्शन व्यंकटेश नाईक बाबू प्रारंभ करता सभागृहाभितर येवंक आमगे वापस जरी कट करता तरी आता आमी फळावळी कार्यक्रम सुरू करता ताचे फुडें सर्व देवाचे उद्धार करून आता विराजमान जावचे महान प्रत्येक आमी प्रार्थना करून आमगेले परमपूज्य स्वामी गोविंद
हांगा तंत्रज्ञ सर्व पुण्य कार्यांतू भाग घेतलेले सगळे भक्तवृंदाला आशीर्वाद मागून आमच्या मालगडाले सगळ्याला आशीर्वाद घेऊन आम्ही हे फुलावळी कार्यक्रम प्रारंभ करतात. पदावळीचे वॉलंटियर्स इन्फॉर्मेशन हांव फस्ट दिता सर. हांगा पदावळी व्यवस्थापन जावन टी नित्यानंद पैमा बिल्डिंगांतू मधुकर पै आनी नामदेव शणे आसतानी सुरेश पाटांतू हांव वेंकटेश नायक आसा. वॉलंटियर्स जावन AM नायक, रमेश शणे, वेंकटेश शेगडे, विद्या नायक, मामाय रत्ना नायक हे तुझ्यान हांगा वॉलंटियर्सां तुमच्या आसताली. आनी थंय कावंटरांनी गेले बिल्डर्स जाले सक्सेसफूल बिल्डिंगाचे डिटेल कोण चेक करात. श्री नारायण पै माम आनी श्रीमती हेमा कारवार हांणी आसताली. आमी प्रत्येक जावन रिक्वेस्ट करचे प्रत्येकानी हातूंत बिल्डिंगांत भाग घेवपाक आनी तुमी घेतलेले ते आयटम्स जातले तुमी आजीची कलेक्ट करात इमिडिएट कलेक्ट करात. त्यामुळे जेवणा फुडें कलेक्ट केल्यार हांगा मुखावेल कार्यक्रमाक सगळं अनुकूल जाता. तुमी ते फिट केलेले आयटम्स तुमगेले कस्टडीक घेवन सोडात. थंय फिट केले तशी तुमकां हांगा नारायण पै मामो आनी हेमा कारवार नायक तांगेले डिटेल घेतले फुडले तांणी तुमकां एक टोकन दिताली. तें टोकन घेवन अकार फुडले भाग घेवका आनी ते वग्गी आमगेले आसचे एक ಸ್ವಲ್ಪ कालावकाश तरी आमकां सगळ्याची हांगा बिल्डिंगाची कंप्लीट करपाक तुमगेले सहकारो उपास निमून घेता सर. मे बी आनीक अर्द मुक्काल घंटे भितर आमी हे पलावळी कार्यक्रम कैद करका. फर्स्ट आयटम आतां सांगता सर. हांगा तुमगेले येद्राकाची आमगेले वॉलंटियर्स दाखयता आसा ती गणपतीले फोटो बारी चंद कलाकृती हँड पेंटिंग तांतू स्पेसिफिक केला उपरा तांगेले आर्ट वर्क मस्त प्रेशियस आसा. हाका आमी बरेच एक फ्लोर प्राइज बरे 2000 म्हणून सांगता आसा ती. तुमी हे कितले चड करता की ताजे तितलेच पुण्य फल तुमकां. फर्स्ट स्टार्टिंग फ्लोर प्राइज 2000. 4000 साईदत किंडमाम. साईदत किंडमाम 4000. मागशी
वैर कोणी बशिल असल्यारी समेत आमगेल ते वॉलंटियर्स आसा ती प्रकाश किणी 5000 6000 साईदत किणमाम 6000 साईदत किणमाम 7000 प्रकाश किणमाम 8000 साईदत किणमाम 8000 साईदत किणी दोन फोटो आसा दोन फोटो आणि हे भारी एक हँडमेड कलाकृती वय तो दाखव 8000 साईदत किणमाम एक वार साईदत किणमाम दोन वार साईदत किणमाम 8000 9000 प्रकाश किणमाम 9000 प्रकाश किणमाम एक वार ह्या सायडा कोणी सांगचे सांगेत प्रकाश किणमाम 9000 दोन वार हे सुरू आयटम घेवका म्हणून मस्त जन इंटरेस्टेड असता ते प्रकाश किणमाम 9000 दोन वार प्रकाश किणमाम 9000 तीन वार आयटम एकाचे प्रकाश किणमाम 9000 हेमा आणि हेमा कारवार में नेक्स्ट आयटम राम लक्ष्मण सीता हाजे तीनी मूर्ती ಒಟ್ಟು असा एक सान एक कलाकृती हाजे फ्लोर प्राइस 1500 रुपीस 1500 ಬಾರಿ ಚಂದ ಸ ಪಳೆತನ ವೈ 2500 साईदत किणमाम नाव सांग हनुमंत पै 3000 हनुमंत पै माम 4000 साईदत किणी 4500 हनुमंत पै 4500 हनुमंत पै माम वॉलंटियर्स तैचिके लास्ट अंतू तैचिके निम्गे आती 4500 हनुमंत पै माम एक वार बारी चंदस राम 4500 हनुमंत पै माम दोन वार ते वैर बशिलाना माक्ष आणि बशिलाना पुराय संगीत आणि कोणी असवाय 4500 हनुमंत पै माम तीन वार हांव तुमगेले तावळ सांगचे विसरलो तुम्ही टोकन घेता तुमगेले मोबाईल नंबर दिवका मोबाईल नंबर नारायण पै माम आणि हेमा कारवार मेले तुमगेले मोबाईल नंबर दिया ती नेक्स्ट आयटम नंबर 3 बारी एक इंटरेस्टिंग आयटम रवे उंडो दोनी डब्बो चुरमुंडो दोनी स्टील डब्बे ಅಂತ ಸ ತುಪ್ಪಾನಿ केलल काही 1500 स्टार्टिंग ऐश्वर्या शणै 3000 पण ऐश्वर्या शणै 3000 4000 सुचित्रा पै 4444 सुचित्रा पै 5000 ऐश्वर्या शणै 5555 सुचित्रा पै 6000 किणिमाम साईदत किणी 6500 ऐश्वर्या शणै 7500 साईदत किणी 10000 ऐश्वर्या शणै 10000 10,000 ऐश्वर्या शणै 10,000 ऐश्वर्या शणै
जलतितले राउंड फिगर सांगले री चांग 10,000 ऐश्वर्या शणै एक वार 10,000 ऐश्वर्या शणै एसेड आणि कोणी असं ऐश्वर्या शणै 10,000 2 वार 10,000 ऐश्वर्या शणै 3 वार ऐश्वर्या शणै नंबर 3 at next number item number 4 देवाक हांगा सदाची हांगा अलंकार केला तसले हांगा हांगा देवाक पवच कतिर फलावळी कतिराची प्रत्येक जावन पवयले आमगेले भक्ता दिन हांगा पवयलस एक पट्टे तडोपो बारी चंद आसा कलरफुल देवा पवयलेची सुरवे दिसू हांगा देवाक तुम्ही नेसयले पळोवन अशें पुरो चंद पट्टे तडोपो कलरफुल हाजे इनिशियल प्राइस 5,000 म्हणटा आसा ती 5,000 6,000 देविका भट्ट 7,000 HC कामतमम 8,000 देविका सविता सरिता प्रभु HC कामत 10,000 के 11,000 देविका भट्ट 12 सविता प्रभु 12,000 सरिता प्रभु 13 14 ಸರಿತಾ ಪ್ರಭು ಕೊಂಟೆ 15 ಮಾಲಾ ಪ್ರಭು 15 नाम ಮಾಲಾ ಪ್ರಭು 15,000 15,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು ದೇವಿಕಾ 17 17,000 ದೇವಿಕಾ ಭಟ್ 18 ಸರಿತಾ 21 ಮಾಲಾ ಪ್ರಭು 21,000 21,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು ಮೈ ಜೈವೆ ದೇವಿಕಾ ಜೈವೆ ದೇವನ ಹೆಸರಲ್ಲ ಕಲರ್ಫುಲ್ ಸರ್ ನೇಚರ್ ಬಾರಿ ಚೇರ್ಫುಲ್ 22,000 ದೇವಿಕಾ ಭಟ್ 25,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು ಮೈ 25,000 माला प्रभमाय एक वार चढोच असल्यार क्विकली चढायत एक सಲ टाइम चिके चुणे सर 25,000 माला प्रभमाय 2 वार 26,000 देविका भट 27 ಮಾಲಾ ಪ್ರಭು 27 माला प्रभमाय 27 28 कोण देविका भट ಶಕುಂತಲಾ ಭಟ್ ಮಾಯ್ 28,000 29,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು ಮಾಯ್ 30,000 ದೇವಿಕಾ ಭಟ್ ಶಕುಂತಲಾ ಭಟ್ ಮಾಯ್ 30,000 एक वार 30,000 शकुंतला भटमाय 2 वार 31 माला प्रभु 31,000 HC कामत माम माला सांगून झाली 31 सुवे 31,000 HC कामत माम एक वार HC कामत माम 31,000 2 वार आणि काही एक 3 असं तुम्ही निराश जाऊ का म्हणा आणि एक 2 देवाक पवईल असं 31,000 HC कामत माम 2 वार 31,000 HC कामत माम 3 वार बोलो श्री गजानन महाराज की आयटम नंबर 4 कंप्लीट झालाय आता नेक्स्ट आयटम नंबर 5 एक हॉड गोड्डाचे मूठ आसा सगळ्याची एक मोडो बालदी कोल्हापुराचे गोड कोल्हापूर जागरी हाका
मिनिमम 1000 मुणग्यान त्यांनी सांगिले ते ऍक्च्युअली ताजे चड वर्थस म्हण दिसता मॉल ताजे अंगडीच मॉल अंगडीन घेवचे गेले ताजे चड असता 1000 फ्लोर प्राइस जल तितले वगो की तुम्ही गोडनाची गोटी प्रज्वल शेणई 2000. प्रज्वल शेणई प्रज्वल शणै 2000 प्रज्वल शणै 2000 ऑर्गॅनिक जागरी काय सावयव प्रज्वल शणै 2000 सावयव बेಲ್ಲ ತಗೊಂಡು एक वार प्रज्वल शणै 3000 3000 नाव सांग मम रोहित कामत 3000 प्रज्वल शणै 4000 4000 प्रज्वल शणै प्रज्वल शणै 4000 एक वार प्रज्वल शणै 4000 5000 कोण आहे नाव सुगुणा प्रभु सुमना प्रभू 5000 सुगुणा प्रभु सुगुणा प्रभू आहे 5000 प्रभू आणि शेणई मात्र पार्टिसिपेट करता असायचे 5000 सुगुणा प्रभू एक वार प्रभू आणि शेणई सुगुणा प्रभू 5000 दोन वार 5500 प्रज्वल शणै या साइडा संगीत या साइडाच्या नाही संगीत 5500 प्रज्वल शणै एक वार 6000. 6000 माये नाव सांग पावना कामत भावना कामत 6000 पावना कामत. भावना कामत 6000 एक वार पावना कामत 6000 एक वार पावना कामत 6000 दोन वार पावना कामत 6000 तीन वार आइटम नंबर 5 मयले नेक्स्ट ಕೆಲವು ಐಟಮ್ ಹಾವ ನಾಮದೇವ್ ಶೆಣೈ ಹಂಕ ಕೊರು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ करता सर ಶಾಲಿಮಾರ್ ಗೋಲ್ಡ್ ಚಾಪಿಟ್ಟು अर्ध ಕೆಜಿಚ ಐಶ್ವರ್ಯ ಶಾಲಿಮಾರ್ ಗೋಲ್ಡ್ ಟೀ अर्ध ಕೆಜಿ 8 ಬಾಕ್ಸ್ 4 ಬಾಕ್ಸಸ್ ಹಜ್ಜೆ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 2250 8 ಬಾಕ್ಸ್ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 2250 ಐಶ್ವರ್ಯಾಸ್ ಶಾಲಿಮಾರ್ ಗೋಲ್ಡ್ ಟೀ ಮಾರಲಾಗ ಚಾಪಿಟ್ಟು 2250 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ चापीट बारी लायक असे एकदम कडक आम्ही कितले ओगोगी करताचे या कार्यक्रम चलोन दिताचे तितले होगी आमगे जेवणा कार्यक्रम जाता जल तितले होगी जनान बिड कोरका 2250 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ जेवण वगी जेवकले वगी बिड करा 8000 ಮೈಯಲ್ ನಾವು ವಾರಿಜಾ ಭಟ್ 2500 8000 3000 रोहित कामत 3000 रोहित कामत अर्ध केजीचे 8 डब्बा शालिमार गोल्ड टी बाय ऐश्वर्यास 3500 वारिजा भट 3500 4000 रोहित कामत ಎಗಡ ಮಾಮ್ ವೆಂಕಟೇಶ್ ಹೆಗಡೆ ಅವರೇ 4000 रोहित कामत ಒಂದು ವಾರ शालिमार गोल्ड टी अर्ध केजी 8 डब्बा 4000 2 वार रोहित कामत 4.5 प्रज्वल शणै 4500 4500 4500 प्रज्वल शणै प्रज्वल शणै 4500 एक वार प्रज्वल शणै 4500 दोन वार पुरा जणांनी बिड करू येतं वैरेशलाना माक्षेशलाना 4500 प्रज्वल शणै 3 वार
अपासा मी तुम कुडगास करता सची कोण कोण या ऑक्शन विन जल्लांची थंय नारायण पै ममाला नातल्यारी हेमाकारावर महिला घेताना टोकन घेताना तुमगेल मोबाईल नंबर चुक्कन अशी दियाची फोन नंबर इंपॉर्टंट ओके अत जल्ला बिड नंबर 6 शालीमार टी 4,500 प्रज्वल शणै नेक्स्ट ಐಟಮ್ ಅಲ್ಯೂಮಿನಿಯಂ ಕಂಟೈನರ್ ಅಂತೂ फेणुरी गरकडे केलेलं फेणुरी एक डब्बा बिड नंबर 7 बेज प्राइस 500 रुपये 500 बेज प्राइस एक डब्बा फेणुरी सुचित्रा पै 1,000 ಪುರಾಣ ನೇಕ ಕುಕ್ಕಳ ನಮ್ಗೆ ಚಾರ್ಜ್ ಸರಿ ಸರಿತಾ 2,500 ಉಮಾಶಣೈ 2,000 1,500 2,222 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ 3,000 ಸರಿತಾ ಸರಿತಾ 3,000 3,333 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ 3,500 4,000 ಹನುಮಂತ ಪೈ ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ 4,444 तुम्ही आता कोणी 5,000 5,000 ಸರಿತಾ ಸರಿತಾ 5,000 5,555 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ 6,000 ಹನುಮಂತ್ ಪೈ 6,666 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ ಫ್ಯಾಮಿಲಿ भितर ते डिस्कशन जातं असं 6,666 ಒಂದು ವಾರ 7,000 हनुमंत पै टोकन नंबर 7 7,000 हनुमंत पै ಒಂದು ವಾರ फेणुरी एक डब्बा ಅಲ್ಯೂಮಿನಿಯಂ ಕಂಟೈನರ್ ಅಂತೂ 7,000 ರೂಪಾಯಿ फेणुरी हनुमंत पै 2 ವಾರ 7,777 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ ಜಗಂಟ ಎಂಡ್ ಜತ್ರ ಮಾರ್ಕ 7,777 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ ಒಂದು ವಾರ एक डब्बा फेणुरी नंबर 7 7,777 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ 2 ವಾರ फेणुरी ಅಲ್ಯೂಮಿನಿಯಂ ಕಂಟೈನರ್ ಅಂತೂ ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ 7,777 3 ವಾರ ಹತ್ತು ಜಲ್ಲಲ 7 ನಂಬರ್ ಟೋಕನ್ 7,777 ಸುಚಿತ್ರಾ ಪೈ नेक्स्ट आइटम एक बॉक्स अंतू 3-4 आइटम अस जीव कडगी अंबुली फागिळ आणि नारलू शियाळ साईज पळाय तुम्ही कळलं 4 आइटम अस फागिळ जीव कडगी अंबुली आणि अदोड नारलू और शियाळ एक बॉक्स अंत घालून दिता असं आम्ही आणि काही सुमार असं या हातात धरलेलं सोनू हज्जे बेज प्राइस 350 टोकन नंबर 8 बेज प्राइस 350 500 रेवती शणै 1,000 मम्माई माई 1,000 हंग 1,500 कोण हनुमंत पै 1,500 बिड्डर्स अಲ್ಲ ಆರ್ಡರ್ ಹಬ್ಬನು ಕಚ್ಕೊಣೆ 2,000 पावना कोण पावना 2,000 मम्माई माई 2,000 पावना कामत 2,000 2,000 पावना कामत 2,000 पावना कामत 2,000 पावना कामत ಒಂದು ವಾರ 2,500 सुनीता नायक सुष्मिता नायक 2,500 28,000 3,000 पावना कामत रोहित कामत 3,000 दोघ जणाला जल्ला 3,000 विंगड कोणी चेंज कर का 4,000 पावना कामत 4,000 4,000 ಒಂದು ವಾರ पावना कामत अपास रिपीट करतास एका बॉक्स अंतू अंबोली जीव कडगी फागिळ आणि दोड बंड 4,000 पावना कामत ಒಂದು ವಾರ 4,000 ರೂಪಾಯಿ पावना कामत 2 ವಾರ टोकन नंबर 8 या बॉक्स अंतू पुरा आइटम अस पावना कामत 4,000 3 ವಾರ
ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 9 ರವೆ ಲಾಡು ಏಕ ಬಾಕ್ಸ್ ಅಂತೂ ಸ್ಟಿಲಾ ಡಬ್ಬೆ ಅಂತೂ ರವೆ ಲಾಡು दोन बॉक्स रवे लाडू टोकन नंबर 9 बेस उंड घेतल्यार डब्बू फ्री डब्बू घेतल्या उंड फ्री अंतू उंड हाका डब्बू फ्री तंतू डब्बे हाका उंड फ्री 1200 बेस प्रೈಸ್ 1200 बेस प्रೈಸ್ 1500 कोण हनुमंत पै 1500 2000 रोहित कामत भट आणि राजेश भट्ट 2000 कोणाचे 3000 रोहित कामत 3000 रोहित कामत चिक्के चेंज रवे लाडणे वही चुरमुंडोची ज्याला डब्बू फ्री त्या चेंज आईनी 4000 रोहित कामत 1 वार 3 संगिल की 4 संगिल सॉरी 3000 रोहित कामत 1 वार नाही ಕೆಲವು ಜನ ಫೋನ್ ಅವ್ರ ಡೀಲ್ ಜತ್ತಸ್ ಹೆಡ್ ಆಫೀಸ್ ಅದು ಗುನ್ಗತ್ 3000 रोहित कामत 1 वार 2 डब्बू चुरमुंड स्टीला डब्बे अंतू रोहित कामत चुरमुंड 3000 2 वार 3500 ನಾವು ममता कामत 3500 रोहित कामत 4000 रोहित कामत 4000 2 डब्बू उंड 4000 रोहित कामत 1 वार 4500 ममता कामत 5000 रोहित कामत 5000 रोहित कामत 5000 रोहित कामत 1 वार चुरमुंड 2 डब्बा 5555 सुचित्रा पै 5 5 5 5 5555 6000 रोहित कामत 6000 रोहित कामत 6666 सुचित्रा पै 6667 रुपया सुचित्रा पै एक वार 6666 7000 रोहित कामत 7000 रोहित कामत टोकन नंबर 9 7000 रोहित कामत 7777 सुचित्रा पै 7777 सुचित्रा पै 2 डब्बू चुरमुंड 1 वार 7777 2 डब्बू चुरमुंड 2 वार सुचित्रा पै 8000 रोहित कामत 8000 रोहित कामत 1 वार 2 डब्बू चुरमुंड 8000 रोहित कामत 2 वार 8000 रोहित कामत 3 वार देवा नेसैले दोन्ही दिसा देवा नेसैला पट्ट्या तोडपू दोन्ही दिस सेकंड डे सॉरी ग्रीन इन्नी दिस करेक्ट एकदम पट्टे तोडपू सूपर नेसल्यार काय ना गेट आपल्याला शर्ट अप जावपा तितले त्या पट्ट्या तोडपू बेस प्रೈಸ್ रेड कलर 5000 रुपये 5000 बेस प्रೈಸ್ काउंटर आशिल्ला नेकोळ चेक करायची रिव्हिजन असा नित्यानंद पै ममन सांगला टोकन नंबर 10 बेस प्रೈಸ್ 5000 5000 सरिता 6000 सो देवा का मी 5 दिस नेसैल पट्ट्या तोडपे ऑप्शन करतसची ये देवा पवयला देवा नेसैल नाही ओके अज्जी बेस प्रೈಸ್ 5000 आम्ही वरलेला 4 दिस आयटम का येताची आता हज्जे रेड कलर पट्ट्या तोडप बेस प्रೈಸ್ 5000 सरिता 6000 सरिता प्रभु 6000 7000 ममता कामत 7000 10,000 मंजुळा कामत 10,000 मंजुळा कामत 10,000 10,000 10,000 11,000 ममता कामत 11,000 12,000 सरिता प्रभु
ಕರೆಕ್ಟ್ ವಾ 12,000 12,000 12,000 12,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು 12,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು ಒಂದು ವಾರ 12,000 ರೆಡ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ದೇವಾಕ 13,000 ಮಾಲಿನಿ ಭಟ್ 13,000 14,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು 14,000 14,000 14,000 14,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು ರೆಡ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು एकदम ಟೋಕನ್ ನಂಬರ್ ಧ ಕಲರ್ಫುಲ್ 14,000 ಒಂದು ವಾರ ಸರಿತಾ ಪ್ರಭು ರೆಡ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು 14,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು 2 ವಾರ 14,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು 3 ವಾರ ದ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ ಧ ತಮಿಡಿ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ಸರಿತಾ ಪ್ರಭು 14,000 आता मी नेक्स्ट वत्त सची इकरा आयटम 5 रुपयाची कॉइन 5 रुपयाची कॉइन 100 कॉइनाचे 2 पॅकेट 85 कॉइनाचे 85 1000 रुपये ಒಟ್ಟು ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1,000 ತಜೆ 5,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 5,000 6,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು 6,000 6,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು 8,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 8,000 ಸಾಯಿದತ್ 9,000 ಸರಿತಾ ಪ್ರಭು 9,000 ಸಾಯಿದತ್ ಪ್ರಭು ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 11 9,000 ते कोण की हात उभारत असं ಒಂಬತ್ತು ಸಾವಿರ ಸರಿತಾ ಪ್ರಭು ಒಂದು ವಾರ 200 कॉइन 5 रुपयाच्या सरिता प्रभु 9,000 2 वार 2 पॅकेट कॉइन 5 रुपयाचे 100 9,000 सरिता प्रभु 3 वार टोकन नंबर 11 9,000 सरिता प्रभु हरि ओम आता एक बारी विशेष आयटम आसा विशेष म्हण सांगल्यार हांगा 5 दीस थंय आमगेले गणहोमाचे पूजा सकट घेतिल्ले तसले गणपतीले हांगा नारलू कलश तशींची नेक्स्ट थंय पूज घेतिल्ले ते गणपतीले फोटो आमगेले ते 2 आयटम भारी विशेष आसा हांतू सकडांनी जाल तितले चड उमेदरी भाग घेवका म्हणून हांव ओपास रिक्वेस्ट करता आयटम नंबर 25 घेता आसा हांव आयटम नंबर 25 गणहोमाचे कलशाचे नारलू आनी कलश ताजे 5 दिवस प्रतिष्ठ जावन पूज घेतिल्ले गणहोमाचे पूजनी सकट घेतिल्ले नारलू मोदक हवन अक्का तुम्हीची कोणीचे चांग फ्लोर प्राइस डिसाइड करून मुखार चुका म्हणून हांव रिक्वेस्ट करता सर चला म्हण हक्क आमी कसनेची फ्लोर प्राइस म्हणून आमी डिसाइड केलेला हांगा खंयचे ना तुम्ही जावन घे न्हू एक चांग फ्लोर प्राइस करून स्टार्ट करा ती 25,000 साईदತ್ ಕಿಣಿಮಾಮ್ 25,000 साईदತ್ ಕಿಣಿಮಾಮ್ चला म्हळ्यार विशेष हांगा पूज घेतिल्ले जाले ते गणपतीले होमांतू हवनांतू सकड पूज घेतिल्ले नारलू 30,000 सतीश नायक 30,000 सतीश नायक 30,000
ह्या साईड अंतू मागशी बशिल्यांनी आणि वयर थंय बशिल्यांनी कोणी असल्यारी फुडले भाग येवका 30,000 सतीश नायक एक वार आम्ही हे पलावळीचे कार्यक्रम जल तितले उगोगी मुखार सुका 30,000 सतीश नायक 2 वार आणि कोणी असबाय 30,000 सतीश नायक 3 वार ಐಟಮ್ ನಂಬರ್ 25 ಜಲ್ಲಲತ ಗಣಹೋಮ ಕಲಶ ಕೊಕನಟ್ ಸತೀಶ್ ನಾಯಕ್ 30,000 25 ए ह्या मै बारी एक विशेष आयटम 25 ए गणहोमाचे तै पूज घेतले देवाल फोटो 25 ए चिके चुब नके हेमा कारवार माम आणि नारायण पै माम तई त्या 25 ए आणि 25 क्लब बुक कामून सांगता सरी 25 क्लब कॉन्सर्ट हा वा उपास आयटम नंबर 12 12चे येतास 5 रुपयाचे नोटा माळ अस 500 असं 500 रुपयाचे 100 नोट अस एक काटो ते मेळीना जावको म्हळ्यार मेळना जाय म्हळ्यार मेळना के बँकाच्या पुरा 2000 कोण माय नाव सांग पूर्णिमा कामत 2000 2,500 ಸಾವಿದತ್ ಕಿಣಿಗೆ ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ ಮಾಮ್ 2,500 3,000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 5,500 5,555 कोण शोभा हेगडे पण ती बँक तिका गोतच ते नॉट मेळना काय आता 5,555 शोभा हेगडे माय ರೇರ್ 6,000 7,000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಅಮಿತ್ ನಾಯಕ್ 7,000 ಅಮಿತ್ ನಾಯಕ್ ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ ಮಾಯಿ 7,777 ಬಾರಿ ಏಕ ಶ್ರೇಷ್ಠ ನಂಬರ್ ಶೋಭಾ ಹೆಗ್ಡೆ ಮಾಯ್ 7,777 7,777 शोभा हेगडे माय एक वार 7,777 शोभा हेगडे 2 वार 7,777 शोभा हेगडे 3 वार आता जल्लले ಐಟಮ್ ನಂಬರ್ 12 ನೆಕ್ಸ್ಟ್ ಐಟಮ್ ನಂಬರ್ 13 एक गणपतीले फोटो बारी चंद कलाकृती हँडमेड हे हांगा पवईले विद्या रोहित कामत हिणे तांतू मैन्यूट ಕೆಲವು ಪುರ ಡೀಟೇಲ್ಸ್ तुमका तै लग्गी वेल्लरी दिसत म्हणलकता बाई चिके तिणे त्या पुरा पळवे तो म्हणून तिने सांगितलं सर बाई बारी चंद कलाकृती हँडमेड पेंटिंग ಕ್ಯಾನ್ವಾಸ್ ವೈರಿ ಹ್ಯಾಂಡ್ ಪೇಂಟಿಂಗ್ स्क्रीन आरी समज डिटेल दिसत जलरी ओके ना जल चिके लगी तना होर नंगे हाडी गणपतीले
ಫೋಟೋ ಹ್ಯಾಂಡ್ ಪೇಂಟಿಂಗ್. पळया आर्ट पळया केलेलं भारी स्मार्ट आर्ट पळया. चेडवान केलेलें तुमी एनकरेज करका चेड बीट करून. ಚಿಕೆಜಿ ಒಗೋಗಿ ಹಕ್ಕ ಆಮಿ ಬಿಡ್ಡಿಂಗ್ ಮುಖರ್ಸುವ 1750 ಮುಣ ಆಮಿ ಎಸ್ಟಿಮೇಟೆಡ್ ಕಾಸ್ಟ್ ಇದೆ. बाहेर असेल ನೀವೇತ ಮುಖಾರಿ ವೇತ ಜಾಗ ಸರ್ ಮುಖಾರಿ 1750 ಫ್ಲೋರ್ ಪ್ರೈಸ್ ಮಾಡ್ತಾ ಸರ್. ಎಕಡ್ ಮಾಮ್ ತೈ ಬಿಡ್ಡಿಂಗ್ ಕುಣಿ असल्या ನಿಮ್ಗೆ ಆತಿ. 5000 ಅಮಿತ್ ನಾಯಕ್ 5000. अमित नायक 5000 एक बार. अमित नायक 5000 दोन बार. 5000 अमित नायक 3 बार. नेक्स्ट आइटम है में एक विशेष आइटम आइटम नंबर 24 गणपति का हंगा प्रतिष्ठा दवरला एक आम्ही दोन्ही नारळ दवरतात. प्रार्थन कोरगेनो प्रतिष्ठापना वेळार देवालय गणपतीले मूर्तीचे मूळ ಅಂತ आम्ही ते दोन नारळ दवरनो प्रतिष्ठापन करचे. हाका हे एक नारळाचे बिल्डिंग हाका भारी एक इतिहास आसा. मस्त मस्त जनांनी हाका हायेस्ट बिल्डिंग केलेलं आसा. ते प्रतिवर्ष घेतिलेले तांगेले अनुभव वरेन देवालय ते भक्ती श्रद्धापूर्वक तांणी घेतिलेले तांगेले इतिहास तशी आसा. मस्त चांग आयटम श्रद्धेन घेतले दयकोर न्हू मुखारी हाका चांग बिल्डिंग दियात म्हणून हांव रिक्वेस्ट करता. देवालय पयमळा देवालय दोन्ही नारळू आयटम नंबर 24 25,000 साईदत किंडमाम स्टार्ट करता सर. देवाल नारळू आम्ही हे लास्ट करचे घेत नाही पय प्रतिष्ठ केला नारळू चढ जाऊन आम्ही हे आयटम लास्टाक बिट करता आशिल्ले. आज तुमक सगळ्याक हे घेवच्याक सुरवेरीचे अवकाश म्हणून फर्स्ट हे करता ती ते देवालय विसर्जन जत तरी ते तुमकां नारळ पावयता ती ते कोण घेता की तांणी ते नोट करून घेया ती. आता बिल्डिंग करून तुम्ही ताजी पावत घेवेत. 25,000 साईदत किंडमाम. 1,01,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಬ್ರಹ್ಮಂ. हा तवळी सांगिले हक्का भारी व्हड इतिहास आसा म्हणून हाजे काही चड बिल्डिंग गेलेले आसा. 1,01,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಬ್ರಹ್ಮಂ. 1,01,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಬ್ರಹ್ಮಂ एक बार. पांच दिसू देवालय प्रतिमे ಒಟ್ಟು हजे पूज घेतील तसले
भारी एक विशेष भक्तिपूर्वक पूजे गतिले हंग नारलो 1,01,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಪ್ರಭಾಂ 2 ವಾರ 1,01,000 1,21,000 ಮಂಜುನಾಥ್ ಪೈ ಮಾಮ್ 1,21,000 1,51,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಪ್ರಭಾಂ 1,51,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಪ್ರಭಾಂ 1,51,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಪ್ರಭಾಂ एक बार 1,51,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಪ್ರಭಾಂ 2 बार 1,51,000 ವೆಂಕಟೇಶ್ ಪ್ರಭಾಂ 3 बार आइटम नंबर 24 जले नेक्स्ट आम्ही वापस आइटम नंबर 14 वतासाठी 14 हे एक भारी विशेष आइटम सिल्काचे पट्टे तोडपो हक्क व्हॅल्यूची सुमार 13,000 लागेस प्यूर सिल्क सिल्काचे 13,000 ताजे MRP अस सिल्का पट्टे तोडपो 13,000 चढ तुम्ही स्टार्ट करका म्हणून निमून घेतास आइटम नंबर 14 15,000 साईदत्त किणी मालिनी भट्ट 15,000 ಕಾಣಿಸ್ತಾ ಮಾವಿ 18 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 18,000 ಮಾಲಿನಿ ಭಟ್ 20,000 21,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು ವಾಣಿಶ್ರೀ ಭಟ್ ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು ಸಾರಿ ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 21,000 21,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು एक बार 21,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 22,000 ಮಾಲಿನಿ ಭಟ್ मालिनी भट्ट एक बार 22,000 मालिनी भट्ट 2 बार मालिनी भट्ट 22,000 3 बार 20 ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 21 नारायण पै माम 21 टोकन नंबर 21 देवाक 5 दिवस नेसयला पट्टा तोडपंत या दोन्ही दिवसाच्या ग्रीन कलराच्या दोन्ही दिवस देवा नेसयला पट्टा तोडपू तवळ 21 5,000 बेज प्राइस टाइम जत आम्ही ओगोगी केला तिथला आमका होगी 7,000
ಪ್ರಜ್ಞಾ ಭಟ್ ಪ್ರಜ್ಞಾ ಭಟ್ 7,000. 10,000. ಮಮತಾ ಕಾಮತ್ 10,000. ಇಕ್ರಾ 11,000. ನಾವ ಬಾರ ಮಮತಾ ಕಾಮತ್. ಸೂರಜ್ 11, 12 ಮಮತಾ ಕಾಮತ್ 12,000. 20,000 ಸೂರಜ್. ಮಾಲಾ ಕಿತ್ಲಾ 20,000 ಮಾಲಾ ಕಾಮತ್. ಮಾಲಾ ಪ್ರಭು 20,000. 20,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 25 ಮಮತಾ ಕಾಮತ್. 27 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 27 27,000. 27,000. ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 30,000. 30,000. 30,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 31 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 21 ಪಚ್ಚು ಪಟ್ಟತೊಡಪು. 31,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 32 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 33 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 35 ಮಮತಾ ಕಾಮತ್. 35 ಮಮತಾ ಕಾಮತ್. 1 ವಾರ ಮಮತಾ ಕಾಮತ್ ಪಚ್ಚು ಪಟ್ಟ ತೊಡಪು. 35 1 ವಾರ. 35,000 ಮಮತಾ ಕಾಮತ್. 2 ವಾರ. 2 ದಿವಸ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ಪಚ್ಚು ಕಲರ್ ಹಚ್ಚೋ. ಮಮತಾ ಕಾಮತ್ 35 3 ವಾರ. ಟೋಕನ್ ನಂಬರ್ ಜಲ್ಲಲತ್ತ 21 ಅಥವಾ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 27. ಸಾರಿ 28 ಹತ್ತದರಲ್ಲ 28 ಟೋಕನ್ ನಂಬರ್. ರೆಡ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ದೇವಾನೆ ಸೈಲ 4 ದಿವಸ 5,000 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್. 11,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 15,000 ಪ್ರಜ್ಞಾ ಭಟ್. 15,000 ಪ್ರಜ್ಞಾ ಭಟ್. ದೇವಾಕ ತಿನ್ನಿ ದಿವಸ ನೆಸೈಲ್ ಕೈವ. 18 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 18 21,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 21,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 21,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 23,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 25,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 25,000 25,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 25,000 1 ವಾರ. ಮಾಲಾ ಪ್ರಭು 25,000 1 ವಾರ. 26,000 ವಾಣಿಶ್ರೀ. 26,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 27,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 27,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 1 ವಾರ. 28,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 29,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 29,000 1 ವಾರ. 30,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 30,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು. 1 ವಾರ. 31 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 31,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 1 ವಾರ. 31,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 1 ವಾರ. ದೇವಾಕ ನಿಸೈಲ್ ತಿನ್ನಿ ದಿವಸ ರೆಡ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು. ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 28 31,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 2 ವಾರ. 35,000 ರಾಜೇಶ್ ಭಟ್. 35,000 ರಾಜೇಶ್ ಭಟ್. 1 ವಾರ. ರಾಜೇಶ್ ಭಟ್ ತಮ್ಮಡಿ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ದೇವಾನೆ ಸೈಲ್ ತಿನ್ನಿ ದಿಸಾಕ. 35,000 ರಾಜೇಶ್ ಭಟ್. 2 ವಾರ. 35,000 ರಾಜೇಶ್ ಭಟ್. 3 ವಾರ. ಅಪಸ್ ನೋಟ್ ಕರಾಚಿ ನಾರಾಯಣ್ ಪೈ ಮಾಮ್. ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 28 ರೆಡ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು. 35,000 ರಾಜೇಶ್ ಭಟ್. ಅತ್ತಮ್ಮಿ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 27 ಆರೆಂಜ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ದೇವಾನೆ ಸೈಲೋ 4 ದಿಸಾಕ. ಕಾಲಿನ ಸೈಲೋ 11,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 11. 15 ವಾಣಿಶ್ರೀ. 25 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ. 27 ಮಾಲಾ ಪ್ರಭು. 28 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು.
30,000 ಸೂರಜ್ 30. ಸಾಯಿದತ್ ಮಾಮ್ ಚಡೋಕ ಸೂರಜ್ 30. 31 32 32 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 32 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 33 ಮಾಲಾಪ್ರಭು 33,000 ಆರೆಂಜ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ಒಂದು ವಾರ 35,000 ಸೂರಜ್ 35,000 ಸೂರಜ್ ಆರೆಂಜ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ಒಂದು ವಾರ 36 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 36,000 ಒಂದು ವಾರ ಆರೆಂಜ್ ಕಲರ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ದೇವ ನೆಸೆಯಿಲ್ಲ 35,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 36,000 ಒಂದು ವಾರ 36,000 ಎರಡು ವಾರ ಸೂರಜ್ ಸಾಯಿದತ್ ಮೈ ಮಾಲಾಪ್ರಭು ಮೈ 36,000 ವಾಣಿಶ್ರೀ ಪ್ರಭು 3 ವಾರ ಅನ್ಯ ಕಸ್ಸ ದೇವಾಲಿಚ್ಚಿ ಮಸ್ತ್ ಸರ್ ಅನ್ಯ ಕಸ್ಸ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 29 ಹತ್ತ ಜಲಲೆ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 27 ಕೌಂಟ್ರಾರಿ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 29 देवाक 5 दिस नसेल तो 5 दिस आयचं आज कसं नसेल आपल्या त्यांची या आणि काही विशेष कसाला कामणार सकाळ दाखवून संजय सगळे प्रोसेशन ಒಟ್ಟು ಒಚ್ಚುನು ಮಗ್ಗಿರಿ ವಿಸರ್ಜನ್ ಜತ್ತರಿ तुम्ही येऊन कलेक्ट कोर का हज्जे बेज प्राइज 5,000 टोकन नंबर 29 कितला दळा दिसताना नंबर 7,000 20,000 प्रज्ञा भट 25 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 30 ಸೂರಜ್ 30,000 सूरज सांगा प्रज्ञा सूरज भट्ट 30,000 20,000 आगे बढ़ो 35 चेतन भट्ट 35,000 चेतन भट्ट 36 माला प्रभु करेक्ट नवा 40,000 चेतन भट्ट 40,000 चेतन देवाजी नेसैला क्रीम कलराच्या ಪ್ರೊಸೆಷನ್ ವಿಸರ್ಜನೆ ಯಾತ್ರೆ ಅಂತ ಗೊತ್ತಾ ಆಮೇಲೆ ವಿಸರ್ಜನೆ ಜತ್ರ ತೆಗೆವು 40,000 ಚೇತನ್ ಭಟ್ ಒಂದು ವಾರ 41 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 41,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ ಒಂದು ವಾರ ದೇವಿಕಾ ಸಂಕತೆ ಚೇತನ್ ಭಟ್ 42 ಚೇತನ್ ಭಟ್ 42,000 ಚೇತನ್ ಭಟ್ ಒಂದು ವಾರ 42 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ ನಿತಿನ್ ಪೈ 45,000 45,000 ನಿತಿನ್ ಪೈ 46,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 46,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ ಮಕ್ಷಿ ಕೊನೆಸವ ನಿತಿನ್ ಪೈ 50 50,000 नितिन पै फाइनल जायनी 50,000 नितिन पै 51 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 51,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ ಒಂದು ವಾರ 51,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 51,000 ಎರಡು ವಾರ ನಿತಿನ್ 55,000 55 55,000 ನಿತಿನ್ ಪೈ ಒಂದು ವಾರ ನಿತಿನ್ ಪೈ 55,000 ಎರಡು ವಾರ नितिन भाई आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अनिकेत भट 56,000 56,000 ಅನಿಕೇತ್ ಭಟ್ 56,000 ದೇವಾಕ ಆಜ್ ನೆಸೈಲ್ ಪಟ್ಟ ತೊಡಪು 56,000 ಒಂದು ವಾರ ಅನಿಕೇತ್ ಭಟ್ 56,000 ಒಂದು ವಾರ 56,000 ಅನಿಕೇತ್ ಭಟ್ ಒಂದು ವಾರ
56,000 ಅನಿಕೇತ್ ಭಟ್ 2 ವಾರ ಆಜಿ ದೇವಾಕ ವಿಸರ್ಜನೆ ಓಚಿತ ಸಲ ಗಣಪತಿ ಕ ನೆಸೈಲ ಪಟ್ಟ ತೊಡಪು ಅನಿಕೇತ್ ಭಟ್ 56,000 3 ವಾರ ಸಣ್ಣ ಐಟಮ್ ಮಕ್ಷ ಕರೆಕ್ಟ್ ಕರೆಕ್ಟ್ ಕೊರ್ಚಿಗೆ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಕೊರ್ಚಿ आता सण सण आयटम्स तुमगेल सह दही कोण ऐकायची 1 मिनिट सावधान राजेश भट 1 मिनिट आणि परत सण सण आयटम जेवणा मस्त वेळ जात असं आम्ही टाइम बाउंड करताची 1 मिनिट भितर एक आयटम जाऊ का ओगोगोग कापायची सण सण आयटम गणेशाल आयडल गणपतीला दोन्ही सण सण आयडल एक व्हाईट मेटल एक उडन ಚಂದಶಿಲ 2 ಐಟಮ್ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 2000 2,000 2 ಐಟಮ್ ಒಟ್ಟು 2000 ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 15 2000 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ ಹೋಗೋಗಿ ಕೊರಿಯಾ तुमगेल सर जाऊ का 2000 रुपये बेस प्राइस ₹2000 2 ಐಟಮ್ ಕೊಟ್ಟು ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ तुम ಹೋಗೋಕ್ಕೆಲ್ಲ ಆಮಿ ಟೈಮ್ ಬೌಂಡ್ ಕೊಂಡ ಉಂಡಾಯ್ತು कोणाला असं की बिड्डा ₹2000 बेस प्राइस ओके आम्ही नेक्स्ट आयटम आवताची ड्राय फ्रूटा बॉक्स आशा स्वीट सेंटर ಅದಕ್ಕೂ ड्राय फ्रूटा बॉक्स ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 16 ड्राय फ्रूटा बॉक्स बेस प्राइस 1100 तवळी कोण गोड घेतला की त्यांनी घेतला ड्राय फ्रूट्स बर्फी कोरेत 1100 बेस प्राइस ड्राय फ्रूटा बॉक्स आशा स्वीट सेंटर ಅದಕ್ಕೂ ₹2000 पावना कामत करेक्ट माई ₹2000 2000 3000 पूर्णिमा कामत 3000 पूर्णिमा कामत 1 वार ₹3000 पूर्णिमा कामत पावना कामत ₹4000 पावना कामत 1 वार ड्राय फ्रूट्स बॉक्स ₹4000 पावना कामत 2 वार पावना कामत ₹4000 3 वार आता जल्ला 16 आयटम नंबर 16 नंबर आता नेक्स्ट आयटम नंबर 23 एक वाईट पंच या देवाक आम्ही काही करता पण मागडी थैदकून हाडताना देवाक नेसून आळल पंच आम्ही एक वार पुढे देवा हाडताना आळला आजी बेस प्राइस ₹1000 ओके देवाक माला प्रभु 9000 माला प्रभु 9000 देवाक आम्ही कवर कोड हळल्या वाईट पंच माला प्रभु 9000 10,000 ಹಂಗೈಲ ಪ್ರಜ್ಞಾ ಭಟ್ 10,000 11 ಮಾಲಾ ಪ್ರಭು 11,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು 11 12,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 12,000 12,000 ಸಾಯಿದತ್ ಕಿಣಿ 15 ಮಾಲಾ ಪ್ರಭು 15,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು 1 ವಾರ 15,000 ಮಾಲಾ ಪ್ರಭು ವೈಟ್ ಪಂಚೆ 1 ವಾರ ಮಾಲಾ ಪ್ರಭು ವೈಟ್ ಕಲರ್ ಪಂಚೆ 15,000 2 ವಾರ ಮಾಲಾ ಪ್ರಭು 15,000 का ವೈಟ್ ಕಲರ್ ಪಂಚೆ 3 ವಾರ जल्ला त्या बरोच विसरलो आम्ही आपण मागच्या तासाची 2 बॉक्स स्वीट इंगड असॉर्टेड स्वीट्स नंबर 17 आता मी वी आर बॅक इन नंबर 17 2 बॉक्स असॉर्टेड पैकेट स्वीट्स बेस प्राइस ₹1,500 रवे उंड खर्जूरा बर्फी साठ इंगड नारायण कटर होळिगे पुरास ₹1,500 बेस प्राइस ₹1,500 2 कवर अंतू इंगड पैकेट ₹1,500 बेस प्राइस ಹಂಗಾಗಿ ವಾಲಂಟಿಯರ್ಸ್ 1 to 8 ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 17 ₹1,500 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1,500 1,500 तुम्ही जलतीतले ಹೋಗೋಕೆ ಬಿಟ್ಟಿ ಕಲ್ತಿಟ್ಲೆ ಹೋಗೋಕೆ ನಮಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜತ್ತ 2000 ಶಾಂತಿ ಕೊಡುವ 2,000 2000 ದೇವದತ್ ಪೈ 2,000 ಶಾಂತಿಮಾಯಿ
कोणकी शांती ಸಗುಣ ಪ್ರಭು 3000. ಸುಗುಣ ಪ್ರಭು 3000 3000 ಸುಗುಣ ಪ್ರಭು ಒಂದು ವಾರ. सगुणा प्रभु असॉर्टेड स्वीट्स 3000 4000 देवदत्त पै 4000 देवदत्त पै ಒಂದು ವಾರ. 4000 असॉर्टेड स्वीट्स देवदत्त पै 2 ವಾರ. 4000 देवदत्त पै असॉर्टेड स्वीट्स 3 ವಾರ. नेक्स्ट आइटम ನೆಕ್ಸ್ಟ್ ಐಟಮ್ ಸ್ವೀಟ ಕಂಟಿನ್ಯೂ ಜತ್ತಸ. ಐಟಮ್ ನಂಬರ್ 19 101 ಬೂಂದಿ ಲಾಡು 101 ಬೂಂದಿ ಲಾಡು ಏಕ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಂತು. ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1500 1500 ರೂಪಾಯಿ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್. 101 ಬೂಂದಿ ಲಾಡು ಏಕ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಂತು 2000 ರೂಪಾಯಿ. AM नायक 2000 ರೂಪಾಯಿ. AM नायक 2000 ರೂಪಾಯಿ. 2500 ವಾರಿಜಾ ಭಟ್ ಬೂಂದಿ ಲಾಡು 101 2500 ವಾರಿಜಾ ಭಟ್ ಒಂದು ವಾರ. ಅಡ್ರೆಸ್ ಎಲ್ಲ 2500. 3000 AM नायक 3000 AM नायक ಒಂದು ವಾರ. AM नायक 101 ಬೂಂದಿ ಲಾಡು 3000 ಒಂದು ವಾರ. 3500 ವಾರಿಜಾ ಭಟ್ 3500 ಒಂದು ವಾರ. 101 ಬೂಂದಿ ಲಾಡು ವಾರಿಜಾ ಭಟ್ 3500 2 ವಾರ. ಕೊನೆಸವ ಮಕ್ಷಿ ಕೊನೆಕ್ಲನ್ ಮಕ್ಷಿ ಎಗಡ್ ಮಕ್ಷಿ ಕವರ್ ಕೊರ್ಕ 3500 ವಾರಿಜಾ ಭಟ್ 3 ವಾರ. नेक्स्ट आइटम 20 असॉर्टेड स्वीट्स आणि त्या सक्रे कंचे 2 पॅकेट असॉर्टेड स्वीट्स ಅಜ್ಜಿ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1600. ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 20 ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 1600. 2 ಸಕ್ಕರೆ ಕಂಚೆ ಪ್ಲಸ್ 2 ಬ್ಯಾಗ್ ಅಸಾರ್ಟೆಡ್ ಸ್ವೀಟ್ಸ್ ಒಟ್ಟು ಹೊಸ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1600. 1000 ಸಶಿ 1600 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ ಒಗ್ಗೋಗಿಕ್ಕೆಲ್ಲ ಲೈಕ್ ಅಸಾರ್ಟೆಡ್ ಸ್ವೀಟ್ಸ್ 2 ಸಕ್ಕರೆ ಕಂಚಸ್ 1500 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1600 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್. AM नायक 2000 ರೂಪಾಯಿ 2 पॅकेट असॉर्टेड स्वीट्स आणि 2 ಸಕ್ಕರೆ ಕಂಚೆ 2000 ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 2000 AM नायक 2000 ಒಂದು ವಾರ. 3333 ದೇವದತ್ ಪೈ 3333 ದೇವದತ್ ಪೈ ಒಂದು ವಾರ. 3333 ದೇವದತ್ ಪೈ 2 ವಾರ. 3333 ದೇವದತ್ ಪೈ 3 ವಾರ. ಏಕ ಕೆಳ ಗೊಂಚ ಬಾಳೆಗೊನೆ ಐಟಮ್ ನಂಬರ್ 26 ಐಟಮ್ ನಂಬರ್ ಏಕ ಗೊಂಚ ಕೆಳ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1000 ರೂಪಾಯಿ 1000 ರೂಪಾಯಿ ಬಾಳೆಗೊನೆ ಕೆಳ ಗಡಾಯು 1000 ರೂಪಾಯಿ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್. अंग 2 जल्ला नी 2-3 आयटम वरला तुम्ही जलतील सहकार देऊ का. बेस प्राइस 1000 बाळेगोने केळगडायु 2000 रोहित कामत 2000 रोहित कामत ಒಂದು ವಾರ. 3333 ದೇವದತ್ ಪೈ 3333 3333 ದೇವದತ್ ಪೈ ಒಂದು ವಾರ. 3333 ದೇವದತ್ ಪೈ 4000 ರೋಹಿತ್ ಕಾಮತ್ 4000 ರೋಹಿತ್ ಕಾಮತ್ 4000 ರೋಹಿತ್ ಕಾಮತ್ ಒಂದು ವಾರ.
रोहित कामत 4000 2 वार. रोहित कामत 4000 3 वार. हरिओम. आमके एक सगळ्याक संतोष विषय अभिमान विषय आमगेले हांगा फुडें स्पीकर वरेन जावन आशिल्ले. आतां कारवाराचे लोकसभा सदस्य जावन आशिल्ले श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हांणी आमगेले देवाल दर्शनाक हांगा येवन पाविल्ले आसा ती. आमी आमगेले समाजाचे मलगडे श्री दयानंद पै माम हांणी तांकां एक शाल घालून आमगेले एक अभिमानू तांकां एक गौरव दिवका म्हण घेवन हांव तांगेले मागून घेता सर. सिद्धिविनायक पादारविंद के गोविंदान गोविंदो. बोलो श्री गजानन महाराज की जय. श्रीमद विद्याधीश स्वामी गुरु महाराज की. जेवणा सुरू करनी ते हांगा भेटी जाऊ बैशिला नोटाच्या नज कोणे बैशिला नोटाच्या नज दही कोण आणि एक 2 आयटम आसा आमगेला हांगा रश कोरनाकाची दही कोर न्हू. बैसा दे देन बैसा ती एक 5 मिनिट थंय जाल्ले घंटे 2 जायनी न्ही काही. आम्ही अपास अनाउन्स करता सची हे कಡೆ जेवणा क्यू ना हांगा प्रसाद सेव केलेल्या मात्र आणि लास्ट लाईन सोम्याल मठा वतल्यांक थंय कोणेय रब्बू नजे दही कोरनू आणि जेवणाची आम्ही अनाउन्समेंट करताची आणि एक 2 आयटम आसा त्याच्यात तरी आम्ही जेवणाक काउंटर ओपन करताची तेदोल ताई तुम्ही आमगेलो टू चंद रितीरी भाग घेवका म्हणून निमून घेतस. जेवणा त्या साईड ना थंय कोणेय रब्बू नज सेव आशिल्ल्यान प्रसाद आशिल्ल्यान लास्ट काउंटरान तू कोणेय रब्बूक नज स्वामेल मठा लास्ट लाईन त्या सोम्याल मठा वची जागो थंय कोणेय रब्बू नज त्या केन्नाय फ्री सोड सोडका. सिद्धिविनायक पादारविंद के गोविंदा. आणि असे 2-3 आयटम म्हाका तुम्ही कॉपरेट करका. अनेक विशेष आयटम आसा हांतू येदोळतना फलावळींत भाग घेवचे कोणाक जाय न्ही की तांकां प्रत्येकाक एक अवकाश मेळटा तसले एक अनेक फलावळी आसा त्या पुरा जणांनी तांतू भाग घेवं येता तसले एक विशेष आयटम आसा. हे 2 आयटम जाता तरी ताचे चड डिटेल सांगता. आम्ही आता ನೆಕ್ಸ್ಟ್ ಐಟಮ್ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 22 ಜಾಕ್ ಫ್ರೂಟ್ ಪೊಣೋಸು एक ಹೊಳ್ಳು ಪೊಣೋಸು ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 400 ರೂಪಾಯಿ ಪೊಣೋಸು 400 ರೂಪಾಯಿ ಬೇಸ್ ಪ್ರೈಸ್ 1111 ದೇವದತ್ ಪೈ 1111 ದೇವದತ್ ಪೈ 2000 नाव
कोण नाव ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ. ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ 2000 ಪೊಣೋಸು 2501 ದೇವದತ್ ಪೈ 2501 ದೇವದತ್ ಪೈ 1 ವಾರ್ 3000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 3000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 4000 ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ 4000 5555 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 5555 ಪೂರ್ಣಿಮಾ 6000 ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ 6000 ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ 1 ವಾರ್ ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ ಪೊಣೋಸು 6000 ಟೋಕ್ ನಂಬರ್ 22 1 ವಾರ್ 6000 ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ 2 ವಾರ್ ಪೊಣೋಸು ದೇವಾಲಯ ದಕೈಲ್ ಸ್ಟೇಜ್ ಆರ್ ದಕೈಲ್ 6000 ವಿಶ್ವನಾಥ್ ಮಲ್ಯ 3 ವಾರ್. ಲಾಸ್ಟ್ ಬಟ್ ಒನ್ ಐಟಮ್ 25 ನಾರ್ಲು ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 18 25 ನಂಬರ್ ಕೋಕೋನಟ್ एक बैग ಅಂತ असतंय असतो चिंद हा दरी नाही थैर काय ना 25 नारल असतं बॅग अंतू ते मम्माला नित्यानंद मम्माला असं बेस प्राइस 750 बेस प्राइस 750 25 नारल एक बॅग 2000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 2000 2000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 2000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 2000 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 1 ವಾರ್ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 18 ते कोण की कॉल 3000 ಸುಗುಣ ಪ್ರಭು 3000 ಸುಗುಣ ಪ್ರಭು 3000 3500 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 3500 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 1 ವಾರ್ 3500 25 लाख 3500 ಪೂರ್ಣಿಮಾ ಕಾಮತ್ 4000 ಸುಗುಣ ಕಾಮತ್ 4000 ಸುಗುಣ ಪ್ರಭು 4000 1 ವಾರ್ 4000 ರೂಪಾಯಿ 25 ನಾರ್ಲು 4000 2 ವಾರ್ 25 ನಾರ್ಲು 4000 3 ವಾರ್ ಟೋಕನ್ ನಂಬರ್ 18 4000 ಸುಗುಣ ಪ್ರಭು 4000 ಸುಗುಣ ಪ್ರಭು ಅತ್ತ ಲಾಸ್ಟ್ ಐಟಮ್ ವೆಂಕಟೇಶ್ ನಾಯಕ್ ಮಮ್ಚಲ್ ಒಂದಿತ್ತ हरि ओम एक दोन्ही सान हंगा गणपतीले मूर्ती असा तवळे हंगा कोणी बिट करण्याशिले घेवचे असले री आता क्विकली तुमका घेवचे एक अवकाश त्यानंतर एक आमेन इंपॉर्टंट ऑप्शन असा 500 रुपये फ्लोर प्राइस दोन्ही गणपतील मूर्ती सांगा गणपतील मूर्ती दोन्ही 1001 देवदत्त पै 1001 1800 1001 देवदत्त पै 2000 कोण माम नाव सांग अरविंद पै 2000 अरविंद पै अरविंद भट 2501 देवदत्त पै 2501 3000 अरविंद भट 3000 अरविंद भट एक वार 3000 अरविंद भट 2 वार 3000 अरविंद भट 3 वार अनेक विशेष हा तावळी सांगिले येदोळतनक पलावळींतो कोणके भाग घेवच्याक अवकाश जाय न्ही म्हणून तशें कशें मना आसलेलें री आतां तुमकां एक परिपूर्ण अवकाश आसा हांगा 3000 उंडो कोरदवरलेलो आसा ते उंडो ऑलरेडी आमगेले वेंकटेश प्रभ मामान ताका 51,000 ऑलरेडी सांगून दवरला ताजे बिडिंग करून दवरला ताणें जाल्यार तागेल मनांत कसं म्हणल्यार हे पुरा जनाकय तांतू कॉन्ट्रिब्यूट करून घेवच्याक अवकाश दिवका म्हणून ताणें सांगिल्लें तशें जावन ते हांगा सकडांक वांटिता ती तांतू तुमी मरण एक आमगेले एक भाग आसा म्हूण सांगता जाल्यार एक अवकाश आसा
मिनिमम 1,000 तुम्ही हंगा कौंटर नाव दिवेत त्या 51,000 ಒಟ್ಟು ते तुमगे कॉन्ट्रिब्युशन ऍड जाता होता ते कितले चढ जाल तितले देवाक पावती चढ जाता असता सो 51,000 ऑलरेडी जाला आमगेले हंगा देवाले पूज केलेलं तसं आमगेले वैदिक भटमाम मुकुंद भटमाम ऑलरेडी तांगेल फर्स्ट 1,000 ऍड करू सांगता ती हेम माय मुकुंद भटमाम 1,000 आणि हा बाकीच्यांक रिक्वेस्ट करता अरविंद भट 1,000 तुम्ही पुरा थंय काउंटर तुम्ही नाव देऊन तुमगेल थंय मिनिमम 1,000 कॉन्ट्रिब्युशन ताका ऍड करता वचत संजवाळा ताजे प्रति एकल्याल नाव आम्ही हंगा वाजून सांगता ते तुम्ही पुरा जनान मिनिमम 1,000 ताका ऍड केले री कितले चढ ऍड करू येता 1,000 मिनिमम ऍड करा ती ऑलरेडी आमगेले वेंकटेश प्रभू मामान 51,000 दिला तशीच आमगेले मुकुंद भट मामान सांगले थंय अरविंद भट माम म्हणून सांगले आणि तुम्ही बाकीचे कोण कोण नाव दितले काउंटरार तुम्ही नाव देऊन हे अमेरिकन ऑक्शनाचे संजोळाक तुमगेले डिटेल्स आम्ही सांगतात सिद्धिविनायक पादारविंदಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ वय तुम्ही नाव देऊन पावती थंय काउंटरार घेऊन येता अमेरिकन ऑक्शनाचे कुडले रशीद समेत दिता ते हंगाक आमगेला आयचे फलावळी कार्यक्रम चलोसून दिलालंक हाम तुम पुरा जनक हृत्पूर्वक धन्यवाद सांगताच आता जावणा कारण की ಸ್ವಲ್ಪ टाइम अस वैरी स्वाम्याल देवाला आरती जाता अस ते आरती जात तरी हंगाम जेवणा कार्यक्रम सुरू करका जाता ते तनक तुम्ही सकड ಸ್ವಲ್ಪ वेळ हंग बशील कडेन बसल्या रे आणि एक साध्यता म्हळ्यार स्वामी थंय पूज जाल तशी हंग येवन पवच्या काय आसा ती आज चिकेची लास्ट डे दाखवून चिक्की लेट जावन वचच्या पुरो दय करून तुम्ही सकड जणांनी सहकार करका स्वाम्यान उपास सांगा गणपतीला येवचे अवकाश असल्यार तुम्ही ते भेटी वरण घेवचे अवकाश आसा देवालयाक स्वामी येवचे पुरो ती आज संजोळा आमगेले विसर्जनेचे ते मेरवणीगे कार्यक्रम जल्तितले होगी प्रारंभ करका म्हणून प्रयत्न जाता आसा 5 गंटेक आम्ही हंगा सकड जन मेळका जेवण जाल तशी तुम्ही मस्त दूर वचना अशी 5 गंटे वापस हंग घेऊन पावत तशी तुम्ही जल्तितले प्रयत्न करा 5 गंटेक आमगेले विसर्जन कार्यक्रम सकड प्रारंभ करतात वापस फलावळीन तू भाग घेतली वापस उडगास करता तुम्ही ते टोकन हंगा मागचे काउंटरान तू हेमा कारवारमाई आणि नारायण पै माम बशील आसा तांगेले तुमगेले नाव मोबाईल नंबर दिवन टोकन घेवन आयटम्स पुरो जाल तितले वगे कलेक्ट करा ती हंगा दय करून भायर रब्बील असल्यार समेत चिकेची तुम्ही भितर येवन बसल्यार लायक आमगेले भटमाम स्वाम्याक चमकली ती स्वाम्यान हंग येवचे असल्यार तुम्ही सकड हंग बसल्यार सकडांक एक चंद्र रितीर ह्या कार्यक्रम चलचे अवकाश जाता दय करून सकडांनी बसका म्हणून वापस विनंती करता आसा फलावळी भाग घेतल्यानी थंय काउंटरार नाव देऊन तांगेले टोकन घेया ती टोकन घेवन तुमगेले आयटम्स जाल तितले वगी घेवन सोडात आणि ते पावती भायर काउंटरान तू तुम्ही पावती घेवन घेवन रशीद घेवेत तशीच ते पावती आज दिवचे जायनी जाल्यार पाय पर भितरी 2-3 दीस भितरी ते पावन घेवन रशीद घेयात गजमुखने सिद्धिदायक
चलता असे गणेशोत्सव कार्यक्रम पर्टिक्युलरली आयचे आणि संजोळाचे प्रोसेशन हे सेकड व्हिडिओ ताजे रेकॉर्डिंग युट्यूबार ते लाईव्ह मिळता असं ते संजवाळाचे कार्यक्रमावर लाईव्ह मिळता तुम्ही हांगा थंय स्कॅनर तांचे QR कोड हांगा अवेलेबल आसा पुरा कडेन परतगाळी मठ म्हणून QR कोड घालल आसा हे कार्यक्रमाचे लाईव्ह प्रोग्राम तुम्ही युट्यूबार वरून पळोवचे साध्य आसा तुमगेले घरकडे कोणी हे कार्यक्रमांत हांगा येवन भाग घेवचे जायनी जाल्यार तांकां थंयची घरकड बसून पळत तसो अवकाश आसा हे इन्फॉर्मेशन जाल तितली तुम्ही बाकीचे आमगेले समाज बांधवांक पावो येता लाईव्ह कार्यक्रम युट्यूबार आसा गोकर्ण पर्तगाळी तांगेले हांगा QR कोड वरेन अवेलेबल आसा ते QR कोड स्कॅन केल्यार कार्यक्रम भाग घेवेत पळोवेत ಮಂದಮತಿಯನು ಬಿಡಿಸಿ ಚಂದ ಜ್ಞಾನವನಿತ್ತು ಇಂದಿರೇಶನ ಪಾದ ಹೊಂದಿಪ್ಪತೆರಗಿ ಇಂದಿರೇಶನ ಪಾದ ಹೊಂದಿಪ್ಪತೆರಗಿ ಇಂದಿರೇಶನ ಪಾದ ಹೊಂದಿಪ್ಪತೆರಗಿ ಸುಂದರಾಂಗನೆ ಪದತ್ವಂದ ಕರಗುವೆ ನಿನ್ನ ಸುಂದರಾಂಗನೆ ಪದತ್ವಂದ ಕರಗುವೆ ನಿನ್ನ ಸುಂದರ ನೆರೆದ ನಿನ್ನಡಿಗಳನ್ನು ತೊರೆಯದಿದ್ದರೆ ಬಿಡೆ ನೆರೆದ ನಿನ್ನಡಿಗಳನ್ನು ತೊರೆಯಂದದಲ್ಲಿ ಸಿದ್ಧಿದಾಯಕ ನಿನ್ನ ಒತ್ತಿ ಮೇರೆವೆನು ನಾನು ಅಭಿಷಯನ ಮಹಿಮೆ ಬದ್ಧದಲ್ಲಿ